80 सालया चाहिँ 12 वर्ष मेलाय् चाहिँ माघया 4 गते झी खोकना मन्दिरं चाहिँ प्रस्थान जुयाः चाहिँ अन सिद्धा महालक्ष्मी थान थ्यंकाः महालक्ष्मी थानं चाहिँ अन नगरपालिकां चाहिँ, महानगरपालिकां, ललितपुर महानगरपालिकां स्वागत यायेगु चाहिँ ज्याझ्वः जुल। अन महालक्ष्मी थान च्वनाः चाहिँ पोशाक पुयाः, मुकुन्द पुयाः चाहिँ अन सुरुवात जूगु। अनंनिसें चाहिँ मंगलबजार मूल चोक तलेजु भवन दुथाय् तक अन द्यः चाहिँ विराजमान जुल। 4 गते चाहिँ छन्हु दबू क्वचाया चाहिँ छलु निलु चाहिँ प्याखं चाहिँ सुरु जुल। 5 गते चाहिँ न्हिच्छिया 9 बजेनिसें चाहिँ 3-4 बजे तक चाहिँ प्याखं जुल। अन मूल चोकय् चाहिँ क्यनेमाःगु कारण चाहिँ तलेजु भवानी द्यःयात चाहिँ क्यनेगु हिसाबं चाहिँ अन ह्वय्कातःगु जुल। अन व धुंकाः प्याखं सय्काः चाहिँ हाकनं तरवालय् चाहिँ विराजमान जुल द्यः। अन चाहिँ अन विराजमान जुइ धुंकाः केही लिपा 8-9 गते हाकनं मंगलबजार केशवनारायण चोक अन प्याखं क्यनेगु चाहिँ सिधल। अन छाय् क्यनेमाःगु धाःसा अन चाहिँ न्हापा जुजुपिं चाहिँ च्वनाच्वंगु थाय्, जुजुयात क्यनेगु लागि चाहिँ केशवनारायण चोकय् चाहिँ प्याखं ह्वइगु जुल। अन लिपा 18-19 गते मंगलबजार भीमसेन मन्दिर न्ह्यःने दबुलिइ प्याखं जुल। अन चाहिँ छाय् ह्वइकेमाःगु धाःसा, छाय् क्यनेमाःगु धाःसा सारा जक चाहिँ जनता प्रजात क्यनेगु लागि चाहिँ अन ह्वय्कातःगु जुल। आः व थ्व स्वथाय् चाहिँ प्याखं चाहिँ सरकारी बजेटं चाहिँ ह्वइकेगु यानातःगु। आः अन लिपा 28 गते व 29 गते मछिन्द्रबहाल तरवालय् चाहिँ प्याखं चाहिँ ह्वय्का। थन ह्वइके सिधय्काः चाहिँ अन 29 गते हे हाकनं च्यासलं निमन्त्रणा याःगु अनुसारं 29 गते हे अन चाहिँ दबू क्वचाय्काः 1 गते चाहिँ अन न्हिच्छिया चाहिँ प्याखं ह्वय्का। अन 1 गते चाहिँ आः लिहां वयाः चाहिँ द्यः तःबा भ्वय् छेँय् मछिन्द्रबहालय् विराजमान यानाः आः थौं थुन दिनय् 2 गते न्यंकनं आः सिधःया उपलक्ष्यय् थौं थन हाकनं खोकना मन्दिरय् हे चाहिँ प्रस्थान जुइगु चाहिँ ज्याझ्वः जुल। आः थौं खोकना मन्दिर प्रस्थान जुइत थन पहिला लालुसि काय्काः अन थन तःबालं वनाः पञ्चबाजा पुइकाः शंखमुगल अन थासय् चाहिँ चतुर्दशी यायेगु म्वःल्हुइगु ज्याझ्वः जुइ। अन म्वःल्हुइ धुंकाः सय्काः हाकनं लिहां वयाः थन तःबालय् नातुं हे चाहिँ सकलें जम्मा जुयाः अले द्यःयात नित्यनाथ द्यः, कलह द्यः, निम्ह द्यःयात नं न्ह्यःने तयाः चाहिँ आः थौं 2 गते यल महानगरपालिकां नं बिदाइ कार्यक्रम यायेगु धइगु चाहिँ जिं न्यना। आः बिदाइ कार्यक्रम सिधयेसाथ अले थन ख्वनाया बाजागाजा समेत ल्वसः वयाः चाहिँ थन लिहां वनी जुइ। पार्क भने जुइमाल न। होइन, त्यही ठिक छ, त्यही ठिक छ। त्यही ठिक छ, मला। त्यही ठिक छ। म बाम्बी ल। घरमा नआएको, कहाँ नआएको, नखिच्ने, यसो ब्याकग्राउन्ड पनि। घरमा गएर खिचेको